वेरन जा उथियो हज़रत कासिम शाह तॾहिं कुंवार चयो कासिम खे अहिड़ी तरीक़ा आहे त किथे वञे कासिम तूं मुंहिंजा वारिस वसीला अॼु छॾे वेरन जे विच में कीअं वञे को यारा तॾहिं ॾिनो जवाब तंहिंखे जो अहिड़ी तरीक़ा मर्द खे मर्द सॾे वेहण न रवाए ॾियो मोकल मूंखे त वञा मैदान मिलण थींदो पंहिंजो मजमैशर जे मागाए त किथे हूंदे कारणी मुंहिंजो वारिस वसीला त हूंदुसि नाना नबीअ वटि या बाबा हसन शाह न त हूंदुसि ॾाॾा अलीअ वटि अलावो न त अमा फातिमा करे कस्त जंग जो हलियो हज़रत कासिम शाह मना कई म्यार ओ मीर खे वो हो तो हुसैन मना कई मीर खे हो तो हुसैन मना म्याए ओ कई मीर खेला है वो तो सेना अकेलो न छॾजे मूंखे अला तोखे मोकल नाहे काए वरी आया तंबूअ में अची वेठा हुआ वरी माए गम में तन घोटन जे अॻ शेर शहीद थिया तॾहिं पई याद तावीज़ हो बदल बाहो कना बधो हुयसि बारातण में मूंखे हज़रत हसन शाह भेड़ विलीअ जी फुकर भोड़ा खोली पढ़ज म्याए ओ तावीज़ खे वो मुंहिंजा प्यारा पढ़जा तावीज़ खे मुंहिंजा प्यारा आए खोलना ओ पढ़ज तावीज़ खे अदा है वो मुंहिंजा प्यारा पढ़ी म्या ए पिया परूड़े पे जो अला मिड़ो ही मज़कूरा त कल वसीयत पुट खे हुई हिन तरह अची मुंहिंजे भाव सां वेरी विढ़ींदा तुझ कुर्बान जिंदड़ो मुंहिंजे भाव मथा अकेलो न छॾज मुंहिंजे भाव खे मुश्किल जे वक़्त सो तावीज़ खणी हलियो तकड़ो हज़रत कासिम शाह अची ॾिनाई हो तो हुसैन शाह खे अदब इख़लास त चाचा ॾिसो हिन तावीज़ खे हो बदल बाहो कना बधो हुएसि बारातण में मूंखे बाबा हसन शाह
तॾहिं खोली पढ़ियाई तावीज़ खे हो त हुसैन आहे अंदर में आयूं छिंगारूं पढ़ंदे तावीज़ आहे गले लायो हज़रत कासिम खे फरमायो फज़ला तूं वसीयत पे अजी पारज पहलवान आहे वठी हज़रत कासिम खे तंबू मजो आया ओ अची भावर में आए ओ सब भेड़ा क्या है हजरत हुसैन भावर भेड़ा जाए अल्लाह हजरत हुसैन अजीनाए ओ बाबर भेड़ा चादा वो हजरत हुसैन ए शादी शाह जी वाला मज मैदान करबला कपड़ा मुबारक सूरत सोहिणे सैयद जी कर सोहिणा सिंगारा नियाणी पाक निकाह में ॾिनी हो त हुसैन लाहूं ॾेई लुत्फ जो त शादी क्यों वचाए कुंवार घोट ॿई पाण में छा तंबू मंझ तयारा सिज चंड खां सोहिणा अलाव मुंहिंजा सजण सरदार बेठा सेज ते अलावो मजा मोहब्बत सेजते अला मजा मोहब्बत मजा मोहब्बत काफ़िरन सदका वॾे आवाज़ तन जा उठियो हज़रत कासिम शाह तॾहिं कुंवार चयो कासिम खे अहिड़ी तरीक़ा त किथे वञे कासिम तूं मुंहिंजा वारिस वसीला अॼु छॾे वेरन जे विच में कीअं वञे को यारा तॾहिं ॾिनो जवाब तंहिंखे जो अहिड़ी तरीक़ा मर्द खे मर्द सॾे
वेहण नाय रवाए ॾियो मोकल मूंखे त वञा मैदान मिलण थींदो पंहिंजो मजमहेश्वर जे मागाए त किथे हूंदे कारणी मुंहिंजो वारिस वसीला त हूंदुसि नाना नबीअ वटि या बाबा हसन शाह न त हूंदुसि ॾाॾा अलीअ वटि अलावो न त अमा फातिमा पहिराण पंहिंजो लावो हलो हज़रत कासिम शाह पहिराण पंहिंजो छॾाए म्याय ओ पहिराण पंहिंजो लाइ हज़रत कासिम सां अजल काफिरन में जाबिर जवाना उत बिजली जी बरसात उठी तजली तलवार राणन रातो रुख सा क्यों गाज़ी त गुरजाए मारींदा विया मरदूदन खे विहाई मंझ हणंदा उत ताज़े रत तरण लॻा लावा मुंहिंजे घोटन जा घोड़ा ओ चल मच ते अलावो मुंहिंजा पतंग परवाना मुझे पतंग परवाना म्या माझी म्या वचन मचतेला आयो मुझे पतंग परवाना कासिम खे किरायो पट मथाए 27 अजर हजान में हुआ लॻल लतीफ़ तन मजा ते करे बुढ़ो रतरे लाइ ॻाढ़ा जो मेहंदी जी फड़ फड़ फिलहाल आए गुल गुलाबी नाज़बू सुरहा हुबकारा वठी हज़रत कासिम खे तंबू मजवाया अची अमां पुट जा अहिड़ा हाल ॾिठाए तॾहिं वई होश हवा खां निकिरियो फरमाए फज़लाए
राणा म्या ए रहरा तड़ियो ओ तू सगर कर न सुझा सगर करम सुझाए राणा जा रहरा तड़ियो तू सगर कर न सुझाए छॾे दारुल फना के हलिया दारुल बका उन डी शादी शाह जी थी उन डी शहादत वासिल थिया विसाल जो दुनिया आख़िरत रब जाने हिन राज़ खे ॿियो आरिफ ॼाणनि था कहिड़ी ताक़त सां रखे जो करे बयान शहीदनि जी सोहबत मूंखे ॾे मौला मरा महबूबन अॻियां आया उमेद पांधी पर तो तव्हांखे मुंहिंजा महबूब अगलायूं वारी सर जूं ढोला ढके जाए पांधी चवे पिर तमां मुंहिंजा महबूब चो सलवात हज़रत नबी करीम ते अल्लाहुम्मा सल्लि व सल्लम अलैहि लखे किरोड़े बदमा मोहम्मद मीर जाए पढ़ल कलमो करे